मैं तो मोबाइल चलाय जानंव नहीं। का होगे कोटवार, का होगे? अउ का का हाका पारत हस तेहा? काकर नवीनीकरण कराय परही रे भाई? अउ मोर डोकरी दाई, राशन कार्ड के नवीनीकरण कराय परही। हर 5 साल के बाद राशन कार्ड के नवीनीकरण कराय जाथे। माँ कसम भाई रे 0.1, एक नंबर काम करे हस रे, मोला कुछु कहे थोरे करे परही। अबे ढेकलू, तोला कुछु करे नी परे बे, जान डरे, तुमन ह ना, ओ घनी के ई-केवाईसी करवा डरे रहा, जान डरे, ए दे, नवीनीकरण घलो होगे, अब ना सीधा नया राशन कार्ड आही बाबू रे, जाने। सुना, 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 गांव वाले मन ध्यान से सुना, राशन कार्ड के नवीनीकरण शुरू हो गे हे। त राशन कार्ड के नवीनीकरण करवा लेवव, नहीं तो राशन कार्ड निरस्त हो जाही हो। अउ राशन कार्ड के नवीनीकरण अपन खुद के मोबाइल से भी कर सकत हो। अउ जेकर पास मोबाइल नहीं हे, वो आसपास के अपन पड़ोसी करा करवा लेवव हो। अउ वेबसाइट के लिंक हवे सीजी खाद्य इन, एमा जाके ऐप ला डाउनलोड कर लेव, अउ ओकर बाद में अपन अपन राशन कार्ड के नवीनीकरण करा लेव हो। अउ राशन कार्ड नवीनीकरण कराए बर एक सदस्य के ई-केवाईसी होना जरूरी हे हो। अउ जेकर राशन कार्ड में ई-केवाईसी नहीं होय हे, ओला ई-केवाईसी भी करवाना जरूरी हे हो। त संगे संग दुनों काम ला करा लेना हे हो। अउ एक बात अउ हे, जेन राशन कार्ड में एको झिन के ई-केवाईसी नहीं होय हे, ओला पहिली ई-केवाईसी कराना हे, ओकर बाद में नवीनीकरण कराना हे हो। अउ ई-केवाईसी कराए बर अपन उचित मूल्य के दुकान में जाके जेन चावल बांटथे, ओ भाई करा आप मन ई-केवाईसी करा सकत हव हो। चाहे नया राशन कार्ड होय, चाहे पुराना, उहू मन ला कराए बर परही ई-केवाईसी। अउ कहूँ भैया हो, मोर राशन कार्ड तो नया हे कहिके कांदा खा के बइठे रहू, त कांदा ला धर के जाहू, काबर कि तो उसने म तुमन के राशन कार्ड ला निरस्त कर दे जाही। त देरी का बात के हे, अपन अपन मोबाइल में ऐप ला डाउनलोड करव अउ नवीनीकरण कर लव। तेकर बाद में जेन बांच गे हवे, ओकर ई-केवाईसी ला सोसाइटी में जाके करा सकत हव, जिहां तुमन ला चावल मिलथे। अउ भैया हो, तुमन ला पहिले चेता दे हंव, जेन राशन कार्ड में एको झिन के ई-केवाईसी नहीं होय हे, ओला पहिली ई-केवाईसी कराना हे, ओकर बाद में नवीनीकरण कराना हे। अउ एकर लास्ट डेट हवे 29 फरवरी तक के। त संगवारी हो, जल्दी से जल्दी अपन अपन काम ला करा लव अउ वीडियो ला ज्यादा से ज्यादा शेयर करव, ताकि आगे जानकारी अउ संगवारी मन ला मिल सके। अउ हमर टारगेट 0.1 चैनल ला सब्सक्राइब करे बर झन भुलाहू, काबर कि तो अइसने अइसने वीडियो देखे बर आप मन ला मिलथे। त लेवा रे भैया, महूं ह जात हंव, मोरो राशन कार्ड के नवीनीकरण कराहूं, काबर कि तो मैं तो मोबाइल चलाय जानंव नहीं। त लेवा रे भैया, महूं ह जात हंव, मोरो राशन कार्ड के नवीनीकरण कराहूं, काबर कि तो मैं तो मोबाइल चलाय जानंव नहीं। का होगे कोटवार, का होगे? अउ का का हाका पारत हस तेहा? काकर नवीनीकरण कराय परही रे भाई? अउ मोर डोकरी दाई, राशन कार्ड के नवीनीकरण कराय परही। हर 5 साल के बाद राशन कार्ड के नवीनीकरण कराय जाथे। वाह रे निपरवा हो, तुंहर तो रात दिन ए करा, ओ करा, दुनिया भर के लंद फंद हे तुंहर। वाह वो डोकरी, लंद फंद हे कहत हस। अई, राशन कार्ड ह बंद हो जाही, त दांत ला निपोर देबे, चाउर नहीं मिलत हे कहिके। अई, नवा सरकार आए हे, त राशन कार्ड के नवीनीकरण कराना जरूरी हे। अउ जानत हस ना, राशन कार्ड मन भर भर गे पूरा, त का तोर माथा म लिखही? ले निपोरवा, जात हंव, का का लगही तेला बता। देखो डोकरी, तेहा जाके ना, पहले तोर बेटा करा मोबाइल ला खोलवा, अउ मना खाद्य विभाग के वेबसाइट म जाके ऐप ला डाउनलोड करवा, तेमा ले ना तोर राशन कार्ड के नवीनीकरण करवाबे, ओमा ना बता दिही काकर केवाईसी होय हे अउ काकर केवाईसी नहीं होय हे। अउ सुन वो डोकरी, अगर तोर राशन कार्ड में काकरो केवाईसी नहीं होय होही ना, त पहिली केवाईसी करवाबे, तेकर 2 दिन बाद में ना राशन कार्ड के नवीनीकरण ला कराबे। अउ ए काम ला ना जल्दी करवा ले, एकर टाइम 29 फरवरी तक हवे, ओकर बाद में ना नया राशन कार्ड बंटाय के चालू हो जाही। अरे वो डोकरी, महूं जात हंव, मैं बताय हंव तेला तो समझ गे होबे, काबर कि तो महूं ला जाके राशन कार्ड के नवीनीकरण कराना हे। अउ नवीनीकरण कराहूं, तभे ना मोला पता चलही कि काकर केवाईसी होय हे अउ काकर नहीं होय हे। इकर मन के रात दिन दई, अब देख ले, राशन कार्ड ला नवा दिही कहत हे। जात हंव रे ददा, महूं ह पूछहूं कोन करत हे ते राशन कार्ड के नवीनीकरण, कम से कम पता चलही काकर केवाईसी होय हे अउ काकर नहीं होय हे तेन ह। अउ तहू मन ह निपोरवा हो, अपन अपन राशन कार्ड के नवीनीकरण करा लव, अउ जेकर ई-केवाईसी नहीं होही, तहू मन ह ई-केवाईसी करवा लव, नहीं तो ना कांदा खाहू। ले जात हंव रे ददा, जल्दी करवाबो हमू ह। माँ कसम भाई रे 0.1, एक नंबर काम करे हस रे, मोला कुछु कहे थोरे करे परही। अबे ढेकलू, तोला कुछु करे नहीं परे बे, जान डरे, तुमन ह ना ओ घनी के ई-केवाईसी करवा डरे रहा, जान डरेस। ए दे, नवीनीकरण घलो होगे, अब ना सीधा नया राशन कार्ड आही बाबू रे, जाने। अबे ढेकलू, अबे 0.1, का होगे बे? काकर नया का का आही बे? अरे बाबू रे, मोर राशन कार्ड के नवीनीकरण होगे, अब ना सीधा मोर नया राशन कार्ड आही, जान डरे। अरे भाई, त मोरो ला कर देवा ना रे, मैं का बिगाड़े हंव तुंहर, मोरो ला कर देवा ना दादा, मोरो राशन कार्ड आ जाही मोर घर के। अबे टोपीलाल, करे बर तो कर दूं बे, ते राशन कार्ड नंबर जानत हस बाबू रे तोर? अउ मोबाइल नंबर ला? अरे जानत हंव भाई रे, जानत हंव, मोर राशन कार्ड नंबर ला ले लिख अउ जल्दी कर रे दादा, मोरो ला, तेमा मोरो राशन कार्ड हा नवा आय। 223755। अरे बाबू रे, तोर तो मिलकू मिलकू हो गे हे, कइसे करबे ते हा? हाँ, बा, बा, का मिलकू मिलकू भाई? माँ कसम 0.1, तहूँ हा अलकरहा अलकरहा गोठियाथस निपोर, सीधा सीधा बता ना, ए काय मिलकू मिलकू ए? अरे बाबू रे, ते हा अत्ता दिन ले का करत रहे? आई, ओ 4 महीना पहिली राशन कार्ड के ई-केवाईसी होइस हे, आई, त ते का उहात रहे बाबू रे? अबे 0.1, सीधा सीधा बता ना बे, काबर बात ला घुमाथस? उहात रहे अइसे वइसे कहिके भाई रे, बता ना रे। अबे साले टोपीलाल, ओ 4 महीना पहिली राशन कार्ड के केवाईसी चलत रहिस हे, त ते नी करवा रहे बाबू रे, फालतू ए कहिके, जान डरेस, त तोला ना, ये दे, तुंहर घर के जम्मो झिन के हो गे, जान डरेस, ई-केवाईसी, त तोर ह नी होय हवे। त माँ कसम रे भाई 0.1, मोरो ला कर दे ना रे ई-केवाईसी। अरे भाई, मोर करा ई-केवाईसी नी होय, जान डरेस, ओ उचित मूल्य के दुकान में ना, जिहाँ चाउर देथे सोसाइटी, उहाँ जेन संचालक हे ना, भैया सोसाइटी उठाए हे, तेन ह ना ई-केवाईसी करही बाबू रे, जान डरेस, बाकी ना, तोर राशन कार्ड के नवीनीकरण मैं कर डरे हंव, जान डरेस। अउ एकर सेती तोर राशन कार्ड के नवीनीकरण ला करे हंव, काबर के तो तोर दाई बाबू के ना ई-केवाईसी हो गे हे, जान डरेस, त ओमा ना तोर राशन कार्ड के नवीनीकरण कर दे हंव मैं हा। जाके ते हा ना सोसाइटी में ई-केवाईसी करवा ले बाबू रे, जान डरेस, नहीं तो ना तोर नाम कट जाही, त धरबे मिट्ठू ला। बा, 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 बहिनी किन, त तो ई-केवाईसी करवाए बर परही भाई रे, नहीं तो चाउर नी मिलही, त काला खाबो रे? ले त बाबू रे, तोर काम हो गे नवीनीकरण के, जान डरेस, जा ते हा ना ई-केवाईसी के तैयारी कर, जा जल्दी ई-केवाईसी करवा ले बाबू रे। अबे साले टोपीलाल, त ते काय में बोकर बोकर देखत हस बे, हमर मुहूँ ला फार के, जा ना साले, ओती बर ते हा ई-केवाईसी करवाबे बे, जल्दी। बा, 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 जात हंव भाई, जात हंव रे, माँ कसम, करवाबेच करहूँ ई-केवाईसी। अबे ढेकलू, त चल ना बे, हमर गांव के नवीनीकरण ला हमी मन कर देथन बे। बा, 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 मैं तो नहीं जा सकंव भाई 0.1। त ते हा काबर नहीं जात बे? वाह रे साले टरकू, तोर काम हो गे, त निकल ला कहत हस, नहीं बेटा। माँ कसम, उसने बात नहीं हे भाई रे 0.1, अब तोला का बतांव रे, हमर घर दाई ह निपोर तंग कर देथे भाई, काम करवा करवा के। देख ना निपोर, गोबर सैंते गे हे, आई, तेला मैं लाय जाहूँ साले ला, अपन ह सैंते गे हे, त अपन ह लातिस रे भैया, त नहीं, साइकिल धर के आबे ना बेटा, साइकिल धर के आबे ना बेटा, ये ठीक कर देथे भाई रे, माँ कसम रे, उही गोबर ला लाय जाहूँ रे। अबे ढेकलू, चल ना बे, गोबर ला साले नहीं तो सांझ के ला लेबे, अभी हमर गांव में नवीनीकरण कर देथन ना बे, कम से कम 55 रुपया लेबो एक ठे राशन कार्ड में, हाई, हमर डाटा खर्चा बाबू रे, हमर दिन भर के बनी घलो निकल जाही। ले ठीक हे भाई रे 0.1, गोबर ला सांझ के ला लूहूँ, फेर पैसा वैसा दिही धन नहीं निपोर, करबो त। अबे ढेकलू, जेन ह काम ला करवाही, तेन ह तो देबेच करही बे, पैसा ला कइसे नहीं दिही? जादा थोरे मांगबो बे, 5 रुपया तो मांगबो, कम से कम ओकर काम तो हो जाही बाबू रे, आई। अउ ओकर राशन कार्ड ह घलो बच जाही, बेचारा मन के एतना मदद तो कर सकत हन ना भाई, गांव के अपन। अउ दिन भर टाइम निकाल के बैठबो, तेकर तो बनी लगबेच करही भाई, कम से कम। कहे बर तो बने कहत हस भाई रे, माँ कसम, फेर जानथस ना, गाँव वाले मन कइसे करथे, रोगहा मन ह 5-5 रुपया लेथे कहि दिही, त कइसे करबो बे? अबे, हमन ह साफ साफ कहिबो, जान डरेस, जेन ला करवाना हे तेन करवाओ दादा, काबर के तो हमू मन ह फालतू नहीं बैठे हन, हमू मन ह टाइम निकाल के बैठे हन, त 5 रुपया तो बनबे करथे दाई ददा हो, एक ठे राशन कार्ड म कहिबो, अउ कइसे कहिबो बे? हाँ बे, बने कहत हस, चल त चली त भाई रे। लेवा त संगवारी हो, हमन ह जाथन राशन कार्ड के नवीनीकरण करे बर। अउ संगवारी हो, जेन ला राशन कार्ड के नवीनीकरण करना हे, ओ ह ना हमर डिस्क्रिप्शन में जाके लिंक ला टच करके ऐप ला डाउनलोड कर सकत हव। त संगवारी हो, वीडियो कइसे लगिस हवे, तेला कमेंट में जरूर बताओ संगवारी हो। अउ संगवारी हो, आप मन से निवेदन हवे कि वीडियो ला ज्यादा से ज्यादा शेयर करहू, काबर कि तो कोई भी भाई मत चुके राशन कार्ड नवीनीकरण करवाए बर अउ ई-केवाईसी करवाए बर। ता संगवारी हो, दया मया बनाए रहू, मोर गला तो बैठ गे संगवारी हो, तबो ले कैसे करबे, आप मन बर वीडियो बनाए हव। ता लेवा संगवारी हो, मिलथन नेक्स्ट वीडियो मा, तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़।